प्रधान जी के जे करे के हाल बन जाओ करे फरमाइश बा तो छोड़ी ना रोज तो होते बा ले होते हूं तनी बार गीत गौ नहीं के दुगोला हो जाओ। देखी फुहर पर उहे बोलला जेकरा पहले पूजी ना होखे आवाज ना होखे हमरा के देखी हमरा नाचे ना आवेला आ ना हम सुंदर हैं हम खाली गाई ले आ गायकी के बल पर लोग हमारा का प्रोग्राम करावेला और वतन निमन नाचियो ले तनी और भगवान रूप देले बड़ा खत्म ब्यास रहे करवा के देखिए के गौन अपन रख दिए वो गई है का भगवान से यह काम ना करब करवा बहुत देर बाद भेटैनी 4 गो बाल बच्चा हो गइले तब भेटैनी तो गीत संगीत पर ध्यान बा कहीं हम कांच कुंवार रहती आ जो सरवा के भगवान बनौले बड़ा हे बलेसर बाबा गौन गावे ला करवा रह ना देते देखिए हम मजाको करब तो निक लागेला मजाक उहे ठीक लागेला जितना करे वाला के निक लागे उतना करवाहू वाला के निक लागे ई ना कि करे वाला के खूब आनंद आवता आ करवावे वाला के दुखात होके ओइसन मजाक ठीक ना लागे फाटल निकाल रे काजी निहाल जी भगवान तार कहियो दाढ़ी मूछ मत बढ़ाओ भगवान तारा को सही दुश्मन जामे मत दे जे जकरा के माने ला ओकरा के बोलेला ना तारा के हम बहुत मानी ले चेंज फिर दुख लगे वाली बात मत करी हो अभी ले के चेंज मांगल हो दो पाछली 10 20 को बोल दे चली तो मत दो जा हां हां देखो तनी कि तू ऑनलाइन रह तर नहीं देखनुगा पूरा न खा आंखी एक कली आरटीओ ऑफिस ददन चौधरी जी पुरस्कार दिलवानी काश कोनो खुशी के दुकान होई जहां हमर तनियो मुनी पहचान होई हम तोरा डाणवा के मराई करा देती जन ले हमर तो छोटी छोटी दवाई के दुकान होई हम तोरा डाण के दवाई करा देल एकरा विषय में कुछ कह चाहत कह हेलो जिंदगी में किसी से प्यार मत करना जिंदगी में किसी से प्यार मत करना हो जाए तो इनकार मत करना अगर निभा सको तो उस राह पे चल के निभाना वरना किसी भी लड़की की जिंदगी बर्बाद मत करना। लड़का बदनाम बड़स लड़का बदनाम बड़स कि लड़की के जिंदगी बर्बाद करता नहीं जितना तह लोग को देता लो दादा लगातार अपने जिंदगी अपने खत्म लड़का तो अपन जिंदगी अपने खराब करता रस अब केकर नाव धरो तो 2-4 जना अभी जो बेटा जी सब का धन श्री भागिए कहना का भइल सोना ऐसे तो मिले कबो ना कहना का भइल सोना ऐसे तो मिले कबो चांद जस चेहरा कुम्हिला इल्बका चांद जस चेहरा कुम्हिला इल्बका कार बाजार मुकेश शुक्ला बाबा हमारा आरटीओ ऑफिस से ददन यादव जी परम मित्र हमने के धन जी भैया पूरा टीम की ओर से बहुत बहुत रुपया पुरस्कार और हमारा लालू यादव जी जिला पंचायत पद के प्रत्याशी बने आ गिट्टी बालू के दुकान भी बा जो न माता के हमने अंतिम श्राद्ध क्रिया में जाओ माई के बेटा बानी आ बहुत बहुत रुपया पुरस्कार दिल बानी काहे रोतारू ऐसे तो तार चेहरा ना रहत रहल कहन कवन बतिया जा छिपवन तारू हो कवन करनवा लोरवा तू बहावा तारू हो
शिष्य बन हमार झालू राजा पुरस्कार दिला हम भगवान खूब आगे बढ़ाओ कौन को और बतिया जा छिपावतारू हो कौन करन वाले रवा तू बहावतारू हो आज तो हर हासी दबा इल्बका आज तो हर हासी दबा इल्बका अखिया लोराय ललाय इल्बका अखिया लोराय ललाय इल्बका आज हम तुमको संग मिलके वादा करो पप्पू अब है नहीं का बुझात का लिखल बनी MSCL का होला हो हां तब हमारा ले निमन पढ़ा लिखल त रहुआ बानी पढ़ा लिखल है यहाँ का नहर पर करकर्ता कारपेंटर बानी आप बहुत बहुत रुपया पुरस्कार माननीय भीम चौधरी जी मुखराम यादव जी समाज सेवी बाप हो बाप इतना पैसा मिलल आज तक हम ना देखल रहनी पैसा तो इतना मिलता जे माने माथा आ जाता आ बड़ी भाव से रोक रोक के पुरस्कार देतनी सब काजी परिवारों के जवाब नहीं के माई के जी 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 मुखराम भैया ले ली अपना हाथवा से दी रंगबाज भुआल चौधरी जी पुरस्कार दिल बानी एक जान बातू बात हिया भला ही बाटे हो तो फिरवाई दे हाथी करे जब फाटे हो राम आशीष यादव जी बीडीसी अजय यादव इंजीनियर साहब बहुत बहुत रुपया पुरस्कार दिल मंटू भैया देखिए जब मनुष्य जी तन देहाती कट लगी ग्राम सभा अभिभावक बरमाई ललिता देवी प्रधान जी के माध्यम से पुरस्कार मिला एको जानबा दूगो दहिया और भला ही बाटे हो देखिरवाई दे हाथ के करे जब फाटे हो अमरजीत यादव गिट्टी बालू हाँ मारकंडे जी मुरलीधर यादव प्रधान जी के ओर से बहुत बहुत रुपया पुरस्कार सूरज बेकरी महादेव मार्केट हनुमानगंज की ओर से पुरस्कार मिला आज हमर बाबू पागला इल्बका आज हमर बाबू पागला इल्बका अखिया लोराय ललाय इल्बका अखिया लोराय ललाय इल्बका अखिया लोराय